वध में वध दिल बर खणी दर खां धिकी दो। वध में वध दिल बर खणी दर खां धिकी दो। आ मूसा संगती साण हुंदा उन्हनि खे त मञी दो। सपाइणो सुपरी कसो कीअं थींदो बिल्कुल बख्शींदो मुखे खताऊं सब महर चवे।
बिटिका तो सगालायण इदासी तोखे परचायण इदासी तो सगालायण इदासी तोखे परचायण इदासी जे इज्जत कयई त